इब जिस ढाल आपने स्टोरी अपनी इस फिल्म बताई ना, तो ऐसा लगे शुभम शर्मा कोई एक कैरेक्टर है, हाँ। उसकी या स्टोरी गई है। हाँ। एक शुभम वो भी है जिसके इंस्टाग्राम की अलग ही लाइफ है। हाँ। जो वो लाइव आया करता या सिंटा की कॉमेडी करा करता, हाँ। वो एक अलग ही कैरेक्टर वो है। अलग कैरेक्टर और फिर राइटिंग भी आ गई इसमें। हाँ। तो अब अगर थोड़ा आराम आराम तो ब्रेक डाउन करेंगे, फिर राइटिंग में आ जाओ। हाँ। लिखणा कित तै शुरू होया था? राइटिंग का, ओड़ै आर्टिस्ट आया करदे फ्लैट पे, तो जब चंडीगढ़ थे? चंडीगढ़ जा लिया था मैं। हाँ। मेरा कुछ नहीं था, मन्नै लिखणा नहीं, गाणा नहीं, कुछ नहीं। म्हारे में एक बंदा रहा करदा जो लिखा करदा और उस टाइम पर सोचा करदा कि मैं गाऊंगा, ठीक है। तो मेरा भी न्यू हो गया कि मैं तो कुछ तो करूंगा, क्योंकि इंस्टाग्राम एक माइंड में वो था कि यार एक टिकटॉक बंद हो गया था, यू भी तो हो सके बंद, तो कुछ तो करना पड़ेगा। तो मैं आर्टिस्ट आया करदे, मैं सोचा करदा कि मैं इस लाइन में मैं क्या कर सकूँ, ठीक है। मेरी आदत थी लिखण की, वो मीम वगैरह, हाँ। कुछ ना कुछ, ठीक है। शुरू में मैंने लिख के देख्या गाणे, मैंने सिर्फ राइम मिलाई, ठीक है, कि इस टाइप के, कौन गुंडा बदमाश, कौन डॉन डार्लिंग, तेरा दिल्ली मेरा हरियाणा जोन डार्लिंग, मतलब कि राइम बनानी सीखी मैंने, ठीक है। मैं लिखण लग गया, मैंने सबसे पहला दो तीन टाइप के गाने लिखे, मैं उन तै सुणांदा। इब ये उननै तो ये चीज नॉर्मल लागेंगी ना कि के लिखण लाग रहा है। वो न्यू बोल्या बंदा कि इस टाइप की चीज लिख जिसमें छोरी की वा होंदी हो तारीफ, लड़का लड़की की तारीफ करे है, इस टाइप का गाना लिख के देख, ठीक है। तो फिर मैंने लिख दिया, सुना दिया उन तै कि तू बटरफ्लाई डार्लिंग, तू करे सै फ्लाई, मतलब कुछ भी लिख रहा हूँ मैं, मैंने बस आखिरी वर्ड मिलाना है उस चीज का। तो उनका वो न्यू बोल्या कि हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, इस टाइप तै तू कोशिश करदा रहो, तू लिखदा रहोगा, करदा रहोगा। तो फिर मन्नै न्यूए घणे लिख दिए, कुछ कुछ लिखदा रहा मैं, नोट्स भरदा रहा। कॉपी नहीं, नोट्स में लिखा करदा मैं। नोट्स में। तो उस टाइम पे सुमित भी जब था, ओड़ै पार्था भाई था, तो मैंने उस तै कहा हाँ, इस स्टोरी पे भी आवांगे तो अलग ही चैप्टर है इसका पहले। हाँ, तो मैं गया सुमित भाई तै, मैं कहा, "यार, यू गाना है, यू मैं गा लूंगा के?" सुमित जब वो कॉन्फिडेंस को, हाँ, हाँ, मैं गा दूंगा इसने। सुमित इसा वो कॉन्फिडेंस कोनी तोड़्या करदा। बोला, "चाल, मैं गवाऊंगा, तू चाल।" तो बोला, "ठीक है।" उन्नै फोन करया स्टूडियो में, सियाग म्यूजिक, जिसने गाना करया था जीजी आला। हाँ। तो बोला, सियाग तै टाइम ले लिया कि भाई सिंटा गावैगा, हम चले गए भाई सारे ओड़ै। तो उन्नै भाई गाना गाया, उन्नै रेगटन पे बना दिया, वो न्यू बाजा कर। ठीक है, तो वो वाइब आगी सारे नै, पर वो मेरी आवाज मोटी होगी उसमें। तो वो न्यू बोला कि तू इब लिख, ठीक है, तू लिख इस गाना पे, तू वो कर, रियाज कर। तो वो गाना सुमित ने गाया, उसने मेरे तै ऑडियो दी कि तू इस गाने ने एक महीना रट ले, सेम कंपोज में तू गा देगा। एक महीना पाछै फेर गाण गए भाई इस गाने ने। वो गाना में टेक होया करे कि भाई एक लाइन इब गा तू, एक लाइन इब गा तू, एक लाइन इब गा तू। वो गाना मैंने मतलब इतना रट लिया, मैंने इतना रट लिया कि मैंने एक ही बार में वो पूरा गाना गा दिया। प्रैक्टिस इतनी कर ली कि भाई मैंने रेगुलर गा दिया वो गाना, लेकिन वो गाना आज तक रिलीज कोनी करया कदे भी। क्योंकि वो बन तो गया ठीक, हाँ। उसके लिरिक्स मन्नै ढीले लागे हैं। सुनाओ ना थोड़ा सा। वो न्यू था कि कौन गुंडे बदमाश, कौन डॉन डार्लिंग, तेरा दिल्ली म्हारा हरियाणा जोन डार्लिंग। हाँ, हाँ, कि सारे सौदे नै करा के राखां ऑफ, देख ले, खाली ठेक्यां नै राखांगे ऑन डार्लिंग। इसी सी लाइन लिख राखी थी कि तू पी के ना सेट, तेरा शहर में फ्लैट, अरे के करेंगे क्लब म्हारे कोठड़े ना घाट, मखा एक गाम वाली चीज उस टाइप तै। तो फिर इस गाने में मैंने ईब चेंज करके देखे थे थोड़े से कि इसने हिप हॉप में लेके आऊँगा मैं, क्योंकि इसकी लाइन मन्नै ठीक लागी कि तेरा दिल्ली मेरा हरियाणा जोन डार्लिंग, इसने मैं बना दूंगा कुछ ना कुछ। तो इस पर फिलहाल मैं लाग रहा हूँ कुछ ना कुछ। वो पुराना वर्जन रिकॉर्डेड है? पुराना वर्जन रिकॉर्डेड है, वो मिला कोनी, मैं मांगू था एक दिन उसको, क्योंकि उस बंदे का बेरा क्या हो गया था, हाँ। एक दिन फॉल्ट हो गया, उसका पीसी वीसी और स्पीकर सब किमे जल गया, डाटा उड़ गया उस भाई का सारा। मैं मांग्या करूँ कई बार। मजे आ जाते। तो रट्टा बड़ा गाना सुन के भाई। हाँ, वो भाई इस टाइप तै था। फिर हल्का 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 उस हिसाब से लिखदे रहे। फिर हमने फ्लैट चेंज करया था, तो मन्नै वो एक इनकी ऐप होया करे, एफएल स्टूडियो, जिसमें ये गाने रिकॉर्ड होया करे। वो एक बंदा आया म्हारे धोरै, सुमित का दोस्त था, वो म्यूजिशियन था, वो अपना सामान ले आया फ्लैट पे, माइक ले आया, वे उसके जो मॉनिटर होया करे वे ले आया, मिडी ले आया बजाण आली, और वो कामचोर बंदा, ठीक है, वो काम नहीं, उन्नै कोई मतलब नहीं, खाओ पियो ऐश करो हांडे जाओ। हाँ। उसका सामान मैंने जब्त कर लिया कि इसने तो मैं करूँगा ट्राई। मैंने अपना पीसी वीसी सेट करया, माइक वाइक सेट करया, एफएल चलाना सीख्या। मैं बीट ठांदा, बीट लांदा, मैं बीट पे गाने लिखण लग गया। मेरे तै बताई सुमित नै कि भाई मैं गाणे कुकर लिखूं। सुमित न्यू बोल्या कि बीट जो न्यू बाजे है ना, तो वर्ड तन्नै बीट पे खत्म करना है, तो तू लिखना सीख जाएगा। मैं कहा, ठीक है। तो उसतै पहला मैंने चार गाणे लिखे सैड, ठीक है, बीच शुरू में सैड गाणे लिखे। एक इब रिकॉर्ड, उनमें तै उस साल का इब रिकॉर्ड होया है, और वो राज भाई ने गाया, राज मावर भाई ने। अच्छा। भाई साहब, क्या गाना है वो, वो इब रिलीज करेंगे मैं। ठीक है। तो मैं चार गाणे लिखे, मैंने इनते सुनाए भाई, ये सबके पसंद आ गए। और जो सब तै ज्यादा सबके पसंद था, वो इब रिकॉर्ड होया है। अच्छा। और यो वो गाणा है कि वो तो मैंने स्याही तै पहला लिख रखा था। तो मैंने वो गाणा उनते दिया, सुनाया। मैं रोज एक लिख के सुना देंदा। जब तो हम आसपास रहा करते, साहिल डुल हो गया, मैं था, सुमित था, मैं सुनांदा रहंदा इनते। इनका सबके पसंद आने लगे, बोले, हाँ, इब तेरी लाइन ओके, तू लिख सके है, तू कर। नू भी होया करदा कई बार कि भाई, मन्ने कुछ, मैं किते अटकूं हूँ, तो मैं सुमित तै कह दूँ कि भाई, इसमें थोड़ी हेल्प कर दे। कई बार सुमित नू कह दिया करता कि एक चीज़ है जो सिर्फ तू लिख सके है, तू या मन्ने बता दे। मैं उससे बता दिया करता, लेकिन कदे कोन लिखी उसने वा। क्योंकि वो थोड़ा और ऊपर सोचा है, क्योंकि भाई वो मेरे तै पहला है, तो मैं ये चीज़ कोनी सोच सकूँ था। तो ऐसे ही धीरे धीरे करके ना, फिर मैंने एक दिन, मैं स्याही लिखा मैंने, तो स्याही लिख के मैंने इनतै सुनाया भाई, नू हो गए तो के खा के लिखा है, के खा रहा था। साहिल के एक्सप्रेशन थोड़े अलग होया करें भाई के। साहिल तो मतलब कत्ती वो है ना, प्योर देसी हो है ना, जो कत्ती कत्ती गामड़ू बालक है, वो बहुत प्योर नू। मैं मिला हूँ साहिल भाई ते। हाँ, वो तो कत्ती नू नहीं क्या करे, वो तासा बैठनी है, वो बंदा है। वो नू बोला, "यू गाना तेरा पार है भाई, तू इसने पूरा कर।" भाई, वो स्याही गाना लिखा कुकर गया था? यू मन्ने एक वर्ड चाहिए करे बस, कुछ मतलब कि मैं कुछ सोचण लाग रहा हूँ, मैं कुछ पढ़ण लाग रहा हूँ, मन्ने एक वर्ड मिलना चाहिए बस। ठीक है, कि मन्ने बस एक वर्ड मिला था, स्याही। हाँ। स्याही वर्ड मिल गया मन्ने, तो कुकर, फिर कुकर, स्याही वर्ड का कुछ हो? मतलब कि मैं कुछ वो देखण लाग रहा था, रील देखण लाग रहा था मैं, रील स्क्रॉल करूँ था, तो मेरे धोरै ना एक वो आ गया, शायरी आ गई मेरे आगे, ठीक है। तो शायरी में था कि तू स्याही डालती है, इस टाइप तै कुछ था, हाँ। बंदे की। तो मन्ने उड़ै तै वर्ड ठाया स्याही, और मैं बैठ गया उस गाना पे। मैं बेरा क्या करया करूँ, मन्ने जिस जोन का गाना लिखना हो नी, पहले मैं उस जोन के 20-25 गाने सुनया करूँ कि शायद मन्ने इनमें तै कुछ मिल जाए। हाँ। ठीक है, तो मन्ने तीन चार गाने सुने पंजाबी, हरियाणवी साइड गाने थे कोनी कोई। ठीक है, तो मन्ने पंजाबी गाने सुने, उनमें तो मेरे कंपोज तो करनी कोनी आंदी, मैं सिर्फ लिख सकूँ, लेकिन इस गाने की कंपोज जो फिलहाल है ना, इस तै मिलदी जुलदी मन्ने कर दी थी उस पर। तो मन्ने वो लिख दी वो लाइन, और मन्ने पहलड़ा अंतरा लिख दिया बहुत जल्दी, बहुत जल्दी लिख दिया मन्ने। जो शुरू वाला कि गर्म खून के बालक थे रसीले करगी तू, म्हारी लाल बना के आँखां तेरे पीले करगी तू। फिर मन्ने वे वर्ड चीज देखी कि अगर तू ऊपरली लाइन में लाल, नीचे तू पीला, गर्म, ठंडा, अगर तू इस टाइप तै लिखा है तो तन्ने इस टाइप तै ही जोड़ना पड़ेगा फिर गाना आगे, जो चीजें रिलेट कर सकें। उस टाइम पे मैं इतना मैच्योर हो गया था कि मैं ये चीज लिख सकूँ। तो फिर मेरा पहला यू मन्ने लिख रखा था और ढाल तै, मतलब कि यू और भी लंबा था। फिर हम बैठे, साहिल और थे, उनने एक दो लाइन ऊपर नीचे करी, जो लास्ट क्रॉस लाइन होया करे गाने की, वा मैंने पहला लिख रखी थी, उनने फिर वा नीचे करवाई, एक लाइन हटवाई, बोला, "ईब गा के देख इसने।" मखा, "मैं के गाऊँ, थाम गाओ भाई, थाम बताओ मन्ने, मैं लिख सकूँ।" उनने वो गाया, वो बोला कि तू इस गाने ने पूरा कर। वो पूरा कर दिया था मैंने जब ये। तो जब सुनाया था, फिर इनका नू रहा कि करांगे, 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 कदे न कदे तो करांगे। फिर वो साल लिकड़ गया उस चीज़ में। एक साल लिकड़ एक साल लिकड़ गया, स्याही गया। लेकिन स्याही के बाद फिर मेरा बहुत कॉन्फिडेंस आ गया कि तू कुछ भी लिख सके भाई। एक चेक मिल गया था अपन कि भाई, हाँ, मैं कुछ भी लिख सकूँ। मतलब कि उससे पहला मैं अपना आप ने आर्टिस्ट कोनी मानू था। इसमें एक और चीज है भाई कि है ना, मोस्टली टाइम जब राइटर्स तै बात होया करे ना भाई, हाँ। शुभम भाई, तो उसमें नू बताया करे कि भाई मोस्टली टाइम के समाज ते चीजें उठाई जाएं, अपनी स्टोरीज उठाई जाएं, फीलिंग उठाई जाएं। तो स्याही में अपना मोस्टली चीज जो बताई ना शुभम भाई आपने, वो टेक्निकल चीज बताई, हाँ। कि बीट पे लिखना है, हाँ, हाँ। राइमिंग होनी चाहिए, हाँ। ठंडा और गर्म की, हाँ, तो हाँ। यो इस गाना में, या जो पूरी स्टोरी है इस गाना की, कॉन्सेप्ट है, ये अपने थॉट्स हैं या समाज से उठाई हुई चीज है, या स्टोरी के चीज है फिर इस गाने में? इसकी बेरा के होया करे, एक तो नू होया करे कि तन्ने किसे गेल्या वा चीज कर रखी है, तो तू वा चीज ने एक्सप्लेन कर सके है, या फिर मेरी गेल्या वा चीज बीत रही है, तो तू उस चीज ने एक्सप्लेन कर सके है। मैं इन दोनों चीजां तै कति दूर हूँ। हाँ। बेरा क्या होया करे, एक जोन होया करे, बंदा एक जोन में कितना गंदा सोच सके है, कि किसे के लिए कितना गंदा हो सके है। मैं उस जोन में चला जाया करूँ कि भाई मैं, मतलब कि फलाणा बंदा फलाणी बंदी ने या फलाणी बंदी फलाणे बंदे ने छोड़ के जावे, तो उस बंदे के थॉट्स कितने गंदे हो सके उसने लेके, या वो उसके बारे में कितना गंदा तक सोच सके। तो उस जोन में जाके मैं लिख दिया करूँ, मन्ने वर्ड चाहिए है, मैं फिर ऑटोमेटिकली मेरा आकर मैं नू हाथ जोड़ के जब मैं अपने नोट्स खोल लिया करूँ कि भाई मन्ने कुछ लिखना, मन्ने कुछ भी वर्ड मिल गया, कुछ कोई आप बैठे हैं, ठीक है, आपके मुंह तै कुछ वर्ड लिकड़ गया नहीं, अपन नॉर्मल बैठे, तो मैं जब नोट्स में लिख लूँगा कि इस पर मैं पाछे कुछ लिख दूंगा। इस टाइप तै मेरे पे लिखा जावा है। स्याही गाने का शुभम भाई की जिंदगी से कोई लेना देना नहीं है भाई, 1% भी। फुल चिल में हूँ भाई कति। अच्छा। अच्छा, इतने अपने उसमें लिरिक्स बैंक में कितने गाने लिखे होंगे आपने? कितने? ई भाई, आइडिया? मेरे पाँच छह गाने बाहर हैं। एक तो अभी रिलीज होया लेटेस्ट। ऑल ओवर पूरा इकट्ठा, रिलीज, अनरिलीज, पूरा सब कुछ? नहीं, वैसे तो बहुत हैं भाई। आइडिया बताओ ना कुछ एवरेज। एवरेज भाई, मैंने कर रखे शायद 30 अप्रोक्स हैं फिलहाल। ठीक है। ठीक है, और अगर कोई कहे है, आज कहोगा मेरे तै कि भाई मन्ने गाना चाहिए है सिंटे भाई, तो मैं पूछूंगा उस तै कि किसा चाहिए है, वही बात भाई स्याही वर्गा दे दे। मैं ना भाई, स्याही वर्गा, मतलब कंपेयर करोगे ना तो मैं कुछ नहीं दे पाऊंगा। सिमिलर गाना ना दे, नहीं दे पाओगे ना। मैं छाती ठोक के कहा करता कि भाई मैं इतना 100 मिलियन का गाना दूंगा। ठीक है, आप मन्ने नू बता दो कि इसा गाना दे दे, मन्ने मैं अपने एक दे दूंगा उस टाइप का बना के कि ये लो, अगर आपका पसंद आया तो ठीक है, नहीं मैं दोबारा लिख दूंगा। अच्छा। मैं, मतलब कि अगर मैं उस चीज़ पे बैठ गया तो फिर मैं बैठे जाऊंगा। बंदे आओगे स्टूडियो में, बैठेंगे कि यू गाना लिख, तन्ने आड़े लिखना है, तो मैं लिख के दे दूँ उस टाइप। तो राइटिंग में मजा आवे? मजा आवे भाई, तारीफ सुनने मिले ना। अरे भाई साहब।